उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखो, घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ट्रेन ले यात्रा करके अमरकंटक पहुंचिन। किहिन कि ट्रेन के यात्रा करना हमेशा आनंद देथे, काबर कि लोगन मन ले भेंट मुलाकात होथे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अब ट्रेन से भी राज्य के अलग-अलग क्षेत्र के दौरा करे के फैसला करे हे। काली बिलासपुर में आयोजित कवि सम्मेलन सुने बर अमरकंटक एक्सप्रेस से रवाना होत खानी मुख्यमंत्री ह किहिन कि ट्रेन से यात्रा करे के आनंद हमेशा एक विशेष किस्म के आनंद होथे। अचानक अपन बीच म लोगन मन के बीच में जब मुख्यमंत्री ह पहुंचिन, तो प्लेटफॉर्म में खड़े लोगन मन मुख्यमंत्री विष्णुदेव साय के उत्साह के साथ में अभिवादन करिन और मन ये बात की खुशी जताइन कि मुख्यमंत्री खुद भी उनकर संग म ट्रेन में यात्रा करे के तैयारी करत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ट्रेन से प्रदेश के अलग-अलग इलाका के दौरा करे के संबंध में फैसला करे के पीछे कारण बताइन हे कि एमा आम आदमी मन से मुलाकात होथे और ट्रेन में कम से कम 1500 से 2000 यात्री मन एक साथ सफर करथे, तो ऐसे घलो महसूस होथे जैसे बहुत बड़े परिवार के साथ में यात्रा करत हन। मुख्यमंत्री किहिन कि अमरकंटक एक्सप्रेस से बिलासपुर बर रवाना होत खानी उनकर मुलाकात कतको नवा मनखे से होइस, जौन मन अपन परेशानी, अपन जिज्ञासा, अपन विशेष विषय के बारे में भी उनसे चर्चा करिन और गर्मजोशी के साथ में मुलाकात भी करिन। यहाँ तक कि मुख्यमंत्री ह जब प्लेटफॉर्म में पहुंचिन तो बैटरी से चलने वाला कार में न जाकर के पैदल ही वो ट्रेन तक के पहुंचिन। ए दौरान भी उनकर कतको झन से मुलाकात होइस। संग संग ट्रेन में यात्रा करते समय फल्ली खाए के आनंद के भी चर्चा मुख्यमंत्री ह विशेष रूप से करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह रतनपुर के धान खरीदी केंद्र म जाके निरीक्षण करिन अउ किहिन कि किसान मन के धान ला 21 कुंटल खरीदे जाही। एकर बर गांव वाले मन के टोकन के व्यवस्था करे गे हावे। कांग्रेस ऊपर दुष्प्रचार के लगाइन हावे आरोप। प्रदेश के स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह आज मनेंद्रगढ़ जिला के अंतर्गत रतनपुर धान खरीदी केंद्र में पहुंच के वहां के निरीक्षण करिन और कांग्रेस के आरोप के जवाब देवत किहिन कि कांग्रेस के नेता मन जौन दुष्प्रचार करत हें कि धान खरीदी केंद्र में 12-15 क्विंटल धान के खरीदी करे जात हे, वो वास्तव में किसान मन ला दो टोकन दे के व्यवस्था के अंतर्गत होवत हे। उनकर कहना रिहिसे कि किसान मन के प्रति एकड़ 21 क्विंटल धान के खरीदी करे जाही। अभी फिलहाल खरीदी केंद्र में व्यवस्था पर्याप्त नहीं हो पाए हे, एखर सेती पहला टोकन में 12 या 15 क्विंटल धान के खरीदी होवत हे। बचे हुए धान की खरीदी वही किसान से समय सीमा के भीतर में निश्चित रूप से करे जाही। श्याम बिहारी जायसवाल के कहना रिहिसे कि राज्य सरकार यदि वादा करे हे कि 1 एकड़ में 21 क्विंटल धान की खरीदी होही, 21 क्विंटल धान की खरीदी निश्चित रूप से करे जाही। कांग्रेस हर मामले में राजनीति करना बंद करे। माननीय विष्णुदेव साय जी की सरकार किसानों का एक एक दाना खरीदने के लिए प्रतिबद्ध है। हम किसानों के जो खेतों के प्रति एकड़ 21 कुंटल को खरीदेंगे और खरीद रहे हैं। अभी कई सोसाइटियों में बातचीत आ रही कि कुछ कम टोकन कटे हैं, तो उसका कारण जानने से पता चला, समिति प्रबंधकों ने बताया कि अभी प्रारंभिक रूप से इंतजाम प्रारंभिक अवस्था में है। जैसे आज ये रतनपुर समिति में हूँ मैं, तो आज पहला बार किसान यहाँ धान ला रहे हैं। तो अभी जिन किसानों के टोकन किसी का एवरेज में 15 कुंटल है, किसी का 18 है, किसी का 20 है, किसी का 14 है, तो इसका मतलब ये नहीं कि वो अंतिम खरीदी है। सरकार ने प्रावधान दिया है हर किसान को दो टोकन कटाने का। जो बचे हुए धान है उनके दूसरे टोकन में भी आएंगे। और जो किसान, इसमें कई किसान है 21 कुंटल जिनका टोकन कटा है, 21 कुंटल लाए हैं, कई किसान का 15 कुंटल है, कुछ किसानों के पास 21 कुंटल को उपज ही नहीं है, तो किसान कहाँ से लाएंगे धान? तो आप लोगों के माध्यम से मैं बताना चाह रहा हूँ कि सरकार पूरा 21 कुंटल के हिसाब से प्रति एकड़ खरीदेगा। और ये जो कांग्रेस पार्टी के लोग हैं, जैसा कि आप लोग बता रहे हैं कि वो ज्ञापन देने जा रहे हैं, धरना करने की बातचीत कर रहे हैं, तो ये केवल राजनीतिक रोटी सेकने का काम कर रहे हैं। जब इनकी सरकार थी तो इन्होंने किस प्रकार से खरीदी किया कि किसानों का 1,05,000 मीट्रिक टन से ऊपर ये नहीं खरीद पाए, लेकिन हमारी सरकार पिछले बार प्रदेश का रिकॉर्ड 145 लाख मीट्रिक टन धान छत्तीसगढ़ में खरीदी है। और माननीय विष्णुदेव साय जी की सरकार, भारतीय जनता पार्टी की सरकार किसानों के साथ खड़ी है। किसानों को 3100 रुपये प्रति कुंटल और 21 कुंटल प्रति एकड़ खरीदी के लिए हम संकल्पित हैं। हम धान खरीद रहे हैं और खरीदेंगे। किसान मन ल भरोसा देवात स्वास्थ्य मंत्री ह किहिन कि कांग्रेस के नेता मन के दुष्प्रचार के शिकार नहीं होना हे और राज्य सरकार ऊपर भरोसा करके रखना हे, काबर के राज्य सरकार ह एक एक दाना धान के खरीदी करे के वचन पहिली ही दे चुके हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। उप मुख्यमंत्री अरुण साव ह अपन जन्मदिन मनाए बर बुजुर्ग मन के आश्रम जाके ओकर मन ले मिलिन अउ लीन हवे आशीर्वाद। रतनपुर महामाया मंदिर में करिन हवे पूजा अर्चना। प्रदेश के उप मुख्यमंत्री अरुण साव ह आज अपन जन्मदिन मनाए बर बिलासपुर के कल्याण कुंज वृद्धाश्रम में पहुंचिन अउ वहां बुजुर्ग मन से आशीर्वाद प्राप्त करिन। श्री साव ह बुजुर्ग मन से मिलकर के उनकर हालचाल भी पूछिन अउ किहिन कि राज्य सरकार डहार ले उनकर वृद्धाश्रम में जौन भी व्यवस्था की कमी हे, ओला निश्चित रूप से पूरा करे जाही। ए मौका में बुजुर्ग मन ला कंबल, फल अउ मिठाई के वितरण भी उप मुख्यमंत्री के परिवार के सदस्य मन करिन। उप मुख्यमंत्री ह बुजुर्ग मन के साथ में केक काट के अपन जन्मदिन मनाइन अउ उनकर अच्छा सेहत अउ दीर्घायु जीवन के कामना भी करिन। उप मुख्यमंत्री ह ए बीच में रतनपुर महामाया मंदिर पहुंच के वहां पूजा अर्चना करिन अउ प्रदेश के खुशहाली अउ सुख समृद्धि के कामना करिन। ए मौका में उनकर समर्थक कार्यकर्ता मन लड्डू से तौल के वहां सब झन के मुंह मीठा कराइन। प्रधानमंत्री आवास योजना के एक कार्यक्रम में उप मुख्यमंत्री ह वहां हितग्राही मन ला चाबी सौंपिन। बताइन कि रतनपुर में करीब 2 करोड़ रुपए के विकास कार्य के लोकार्पण भी मुख्यमंत्री ह किहिन। संगे संग हितग्राही मन ला छह ई रिक्शा के वितरण भी करिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर के कलेक्टर डॉक्टर गौरव सिंह ह विभिन्न अधिकारी मन संग लीन हवे बैठका अउ किहिन हवे कि अवैध धान के परिवहन के खिलाफ तत्काल कार्रवाई होना चाहिए। रायपुर के कलेक्टर गौरव सिंह ह आज कलेक्टोरेट परिसर में रेडक्रॉस सभा कक्ष में समय सीमा के संबंध में बैठक लीन। ए मौका में अलग-अलग विभाग के अधिकारी मन ला कलेक्टर ह किहिन कि धान खरीदी नियम के अनुसार होना चाहिए। अवैध धान भंडारण के खिलाफ कड़ी कार्रवाई करे के जरूरत हे। संगे संग जिला स्तरीय अधिकारी मन ला किहिन कि राजस्व अधिकारी मन धान केंद्र के दौरा करें अउ वहां कोई भी गड़बड़ी मिले पर तत्काल कलेक्टर ऑफिस में रिपोर्ट दर्ज कराएं। बैठक में अधिकारी मन जानकारी दीन कि अब तक के करीब 5.5 लाख क्विंटल धान के खरीदी जिला में हो चुके हे। कलेक्टर ह किहिन कि निर्धारित समय सीमा के भीतर सभी राइस मिलर मन से धान के उठाव अउ चावल जमा कराने की प्रक्रिया भी सुनिश्चित करना जरूरी हे। कलेक्टर ह किहिन कि जाति प्रमाण पत्र के मामला में भी शिकायत मिलत हे कि विद्यार्थी मन ला एमे जानबूझ के देरी करे जात हे। इस संबंध में जिला शिक्षा अधिकारी ला निर्देश जारी करे गिस हे कि विद्यार्थी मन ला तत्काल जाति प्रमाण पत्र उपलब्ध कराया जाए। संगे संग अवैध खनिज के परिवहन के मामला में भी शिकायत मिले में तत्काल कार्रवाई के निर्देश कलेक्टर डहार ले जारी करे गे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। खरोरा के होली हार्ट्स स्कूल में होइन हवे विज्ञान प्रदर्शनी। नवा नवा विषय में छात्र मन तकरीबन 150 मॉडल के करिन हवे प्रदर्शन। होली हार्ट स्कूल खरोरा में कला और विज्ञान प्रदर्शनी के आयोजन करे गिस, जेमे छात्र छात्रा मन डहार ले करीबन 150 मॉडल के प्रदर्शन करे गे रिहिस हे। एमे एनवी फॉरेस्ट, ग्रीन हाउस, गढ़ कलेवा, प्रभु श्री राम, सूर्य तिलक, DNA model, drone camera, selfie point जैसे विशेष आकर्षण रहिस हे। संगे संग अतिथि मन बर यहाँ छत्तीसगढ़ी व्यंजन के स्टॉल भी अलग से लगाए गे रहिस हे। विद्यार्थी मन के उत्साह बढ़ाए बर एमिटी विश्वविद्यालय से डॉक्टर अमिता शाक्य और सेजेस स्कूल के प्रधानाचार्य रजनी मिंज भी विशेष रूप से मौजूद रही। यह मौका में प्रधानाचार्य और अतिथि मन के कहना रहिस हे कि विद्यार्थी मन विज्ञान के विषय के प्रति लोगन मन ला जागरूक करे बर जोन मॉडल के प्रदर्शन करे हे, वो निश्चित रूप से काफी प्रेरक हे और नवा विद्यार्थी मन ला भी एखर से काफी कुछ सीखे बर मिलही। होली हार्ट स्कूल के प्राचार्य हरजोत सिंह के कहना रहिस हे कि विज्ञान प्रदर्शनी के माध्यम से छात्र मन के प्रतिभा ला भी सामने लाए के प्रयास करे जात हे। आज हमारे यहाँ साइंस एग्जीबिशन का जो और यहाँ प्रोग्राम रखा गया है, इसमें बच्चों द्वारा विभिन्न विभिन्न प्रकार के साइंस के मॉडल बनाए गए हैं और स्पेशली आज जो आकर्षण का केंद्र है वो हमारा ये गांव का जो सिस्टम दिखाए हैं, जिसमें कि मंडी सिस्टम क्या होता है उसके बारे में बताया गया बच्चों के द्वारा। इसमें क्लास 1 से लेके क्लास 9 तक के बच्चों ने अपने मॉडल तैयार करके प्रस्तुति दी। मैं बहुत खुश हूँ यहाँ आकर के। बच्चों ने बहुत अच्छे मॉडल्स, साइंटिफिक मॉडल्स प्रेजेंट किए हैं। All these are working models and they are so representative और बच्चों की नॉलेज यहाँ बहुत अच्छी है। मैं सर को बहुत धन्यवाद करना चाहूँगी कि उन्होंने बच्चों की शिक्षा को लेकर के जिस तरीके से वो लगातार प्रयासरत हैं, वो बहुत ही कमेंडेबल है। यहाँ के टीचर्स, यहाँ के staff, they are very good and they are trying their very best to level up the students' education. That's so nice and it's a very good pleasure for me to be over here. ये प्रदर्शनी में अलग-अलग विद्यालय से आए हुए विद्यार्थी मन भी प्रदर्शनी के अवलोकन करे बर मौजूद रहिन। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार मातही उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।